वासी डामशोर वेझो हादसे में सिंध यूनिवर्सिटी कॉलोनी वासी नौजवान फौत थी वियो आहे। तफ़सील मालूम कंदा इरफान पुरफत खां। जी इरफान। जी जाम शोर लॻार बीबी कानून वटि जेको आहे सिंध यूनिवर्सिटी मुलाज़िम सिक्योरिटी गार्ड बख्शल लोहाणी जो जेको नौजवान पुटु आहे उहो कंहिं शादी तकरीब मां पंहिंजे दोस्त सां गॾिजी जाम शोरो तरफ़ अची रहियो हो त हैदराबाद जाम शोरो रोड ते जेको आहे उहो ज़ामिन अली वलद बख्शल लोहाणी जो जेको पुटु उहो 16 सालनि जो उहो थॾे ते फौत थी वियो जॾहिं हुनजो हिकिड़ो रिश्तेदार आहे बिलाल उहो जेको आहे शदीद ज़ख़्मी थी पियो आहे। ज़ख़्मी ऐं जेको आहे फोती खे लम्स अस्पताल जामशोरो में मुंतकिल कयो वियो जेका पोइ ज़ख़्मी खे जेको आहे उहो ट्रीटमेंट बाद जेको आहे घर रवानो कयो वियो आहे जॾहिं फोती जो जेको आहे वारसनि हवाले कयो वियो आहे। आख़िरी इतलान ताईं जेको आहे कहिड़े वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो आहे न ई का गाॾी जी जेको आहे का गिरफ़्तारी अमल में न अची सघी आहे जेका वीगो जे गाॾीअ जो टकर जेको लॻो उहो बि जेको ड्राइवर गाॾीअ समेत फरार थी वियो आहे। जी इरफान तफ़सील ॾियण जे लाइ महिरबानी।